गा लियो के मैं? के गा ल्यां? अरे। मेरा तो गाणा बणता कोनी, न्यू तो या मेरी भतीजी होगी, न्यू तो बेटा हो गया। ओ, शाबाश बेटा, शाबाश। म्हारे एक बात बताऊं, इस बोड़िया के मुंह में जबान कोन्या दी राम ने। नहीं, तम सारियां ने चुप करा दे यार, इतनी बोले है मेरी बेटी आज। ठीक हो स्याणा। शाबाश, परमात्मा ने दिन दिखाया है, भागवान है, ध्यान सै ना। बोल राखी थी बाबा की सवामणी, एक बार दाऊं सुथरी तरियां काम निमट जा, उसके पाछे करांगे। याद सै ना? हाँ स्याणा, याद सै मेरे, क्यों भूलूंगी मैं? मैं भी तो न्यू चाहूँ थी मेरे बेटा का ब्याह सुथरी ढाल निमट जा अर फिर लेके चालां बाबा के। सारे ठा ले। ईब के मेरी बेटी बाजी मारेगी। हाँ, लागै तो मन्नै भी सै। आ गया दिखे इसका हाथ में, पर छोरा छोड़ै कोनी। वाह भाई वाह, शाबाश बेटा। हाँ, घबरता भाई। मेरा दूध। जीत पहले की हो है, पहले जीत गई। कौन जीत गई? ना, मेरा बेटा जीत्या है। भाई, हाँ, मतलब तीना जीत्या, हाँ। बहू की अंगली तोड़े तू तो। क्यों जी? अरे तो खेल खेल की। ओहो, इब का तो बहू जीती भाई म्हारी। शाबाश। ले भाई। चलो फिर होने दो एक। लास्ट बार आ गई। हाँ बेटी, आण दिए, इब का बाजी मारनी है तन्ने, हारना नहीं है। छोरा, लास्ट बार है। वाह भाई वाह, शाबाश बेटा, शाबाश। तो कदे ते चिट रहा है ना, पहले हाथ मारा है। स्याणा, के बात है? छोरा ही बुराई करे बहू का आगे। तू देखती कोन्या? देखिए, हाथ भी ना जा लिया था बेटी का ते, इतने में तो इन हाफला मार दिया। आयो, हो लिया बेटी, हो लिया भाई। चलो, ठाओ इन्हें। ठीक सै, निमट गया ना? हाँ जी। अच्छा, चलो। ये अंगूठी पहरा बेटा बहू ने, मुट्ठी भींच, भींच बेटा, भींचो, मुट्ठी भींचो आप। ले अंगूठी पहरा दे खोल के ना, खोल दे। भाई, नू दर्द ना कर दिए बहू का, खामखा गड़बड़ ना मार, आराम तै खोल दे, जो रीति रिवाज हो सै। शाबाश। बस हो गया, 1 मिनट की होया करे। हाँ, टाइम धर रख्या है, खोल दे, खोल दे। अरे बेटा, कांपण क्यां तै लाग रहा है? लजा दिए, खा के खो दिया कती। हांगा ला ने, खोल मुट्ठी ने। प्रिया, यो हाथ कोनी हुंदा बेटी, यो हो सै। सुदेश, तू भी कोनी बतावै बेबे, बड्डी हो के ना। कोई ना। आर्यन भाई। निरभाग, तू करना पुंचो बोए सै। आर्यन, के है भाई यो? देखूं बाबू। लिख भी ना रहे ना हम तो। भाई, किमे बतावैगा? कुछ कोन्या बाबू यो। अरे कुछ कोन्या के हो था ना, यो डाकिया था, अर कोई काम की ये पत्री हो या सै के चीज, के लिख रखा सै इसमें? मन्नै कोनी करणा ब्याह ब्यू किमे भी। अरे ब्याह तो हो लिया, ब्याह ना करूं, के मतलब सै इस बात का? बाबू, मन्नै कोई रिश्ता ना राखणा इसका गेल्या। बेशरम है, तन्नै शर्म आ सै, तू के बोलण लाग रहा सै? रुक जा भाभी, एक बार रुक जा। बात का हमने बेरा ही नहीं जब, क्या खातर छो मारे सो तम? मन्ने बात बताओगा भाई, क्यों रिश्ता खत्म करे सै यो? न्यू हो जाया करै के? अरे। बता तो दे किमे। आर्यन। बेटी, रोवे क्यों है तू? के बात सै, के ना सै, ना मन्ने बेरा, ना तमने। जाओ, इब उन्हें भीतर ले जाओ। तो के मार के ना बूझ ना सका था उड़े। तो डट जा भाभी, बूझ लूंगा, बूझ लूंगा। जाओ, इस बहू ने। घबराओ ना बेटी। बात होगी छोरा ने एकदम ते। आर्यन? हाँ बाबू। बेटा, यो अच्छा है न्यू एकदम ते न्यू भीतर आणा, के मतलब सै तेरी बातां का, कहणा के चाहवै? बाबू, मैं किसे की लड़की की इज्जत खराब कोनी करणा चाहता। मतलब? बस, काल नै किमे बातचीत हो जाएगी अर वा घणी बध जाएगी। भाई, बात ना दाबे मन्या, तने मेरी कसम सै, छोरे मन्ने खोल के बात ने बता दे, के लिख रखा था उस चिट्ठी में? अरे के सै? बाबू, या चरित्रहीन है अर इसका पास्ट बहुत घणा खराब है। अर बाबू, उस लिफाफा में उसकी सारी सच्चाई देख ली, उसकी सारी बात अर उसके फोटो। आज वे फोटो अपणे घर नै आए हैं, कल और किसे घर नै भी जाएंगे। भाई। के मुंह दिखाओगे तब? ठीक है, हमने तो न्यू सोच के भाई खानदान आगे बढ़ेगा, रिश्ता करया था, हमने के बेरा था इतना बड़ा धोखे का थप्पड़ लाग जाएगा म्हारे। अर या देख तेरी ताई सुदेश, अरे किते ते भी तो कोना लागती, अक या म्हारे गेल्या इतना बड़ा धोखा कर देगी। दिन दिहाड़े लूट लिए, पर तू डट जा। अर बाबू, कह्या करै ना, सूधी छिपकली घणे मच्छर खाया करे, तो वो एक काम है। किसे की शिकल तै अंदाजा ना लगा सकते आपां। कोई बात ना, मैं सूं ना, तू घबरावे मन्ने, सब ठीक हो जाएगा। आराम तै बैठ। बेटी, तू रोवै ना, चिंता भी ना करे, उसका बाप समझाण लाग रह्या सै। बुआ, इसी के बात हुई होगी तो अक सीधा ही न्यू कह, मन्ने यो रिश्ता ना राखणा। इब बात की तो हमने भी ना बेरा, अर तेरी आंख्यां आगे मन्ने के धमकाया कोनी। बुआ, तन्ने तो मेरी गैल धोखा ना कर दिया है। मैं क्यों धोखा करूं थी बेटा? के बात, जब तो तू घणी तारीफ करे थी, अक इसा सूधा छोरा है, न्यू है, न्यू है। बेटा, घर में तो तारीफ सब की सै, अर आदमी कामल सै, इनमें कमी भी कोनी। अर बालक का दिमाग खराब हो भी गया है ना, तो उसने हम समझावांगे। बुआ, जब कामल आदमी है तो फिर इतनी बड़ी बात किस तरह होगी, न्यू बता दे ना। ए बेटा। इज्जत आला तो कदे ना करेगा ये बात। प्रिया, आजकल के बालक सै, छोरे छिंडां में खेलण गया होगा, के बेरा के दिमाग पर बात आगी हो। ना बुआ, उनने तो इस तरह बात करी है ज्यूकर मेरे में कोई कमी हो, मेरी कोई गलती हो। या मोटी कमी कर दी उसने। उसका बाप उसने समझावै है, मान गया तो ठीक सै, ना इतना गुस्सा आला है, उसका मार मार के ना साट्टां की ढाल सूड़ मचा देवेगा। बुआ, अगर सही में कोई बड्डी बात पाई और वो ना मान्या तो क्या होगा? न्यू थोड़ी होया करे। तू क्यों खामखा इतनी गहराई में बड़ रही सै? बुआ, तू माँ बापू धोरै फोन कर दे, वे आ जां उरै, बुला ले ना उनने। ए बेटी, तू उनने क्यों तंग करे है? तेरा बाप कै तो ऊं भी हार्ट की बीमारी सै पहले ए। हैं, के सोचेगा? बाहर आइए एक बार, इस बहू ने भी ले आइए। मैं जाऊँ एक बारी। प्रिया। भाभी, मन्ने एक बात बता दे तू, के खोट कर राख्या था मन्ने इसा, जो तन्ने इतना बड़ा धोखा दे दिया मेरे ती, हैं? बात के है बनवारी, मन्ने न्यू तो बता। तन्ने कोन्या बेरा? जब तन्ने न्यू बेरा सै अक या म्हारे खानदान के लायक नहीं थी, तन्ने क्यों रिश्ता जोड़ दिया इनकी गेल्या म्हारा? के कहण लाग रहे हो तुम? के कमी है मेरे में? तेरे में कमी? सारी सच्चाई म्हारे स्यामी आ ली सै, लेकिन मजबूर सां, फंसाड़े रहे सां अक यो प्रथा हो लिया, नहीं तो मैं जीवन में इसने अपने खानदान की बहू नहीं बनाऊं। अर तन्ने इतना बड़ा धोखा कर दिया। कौन सी सच्चाई बाबू? कौन सी बात छुपा रखी है? न्यू तो बताओ। सच्चाई मन्ने सारी बेरा पाट ली, तेरा चरित्र के है, इस चीज का मन्ने बेरा पाट लिया, लेकिन तेरा कसूर कम मानूंगा मैं भाभी, तेरा बाध कसूर मानूंगा मैं। अरे तन्ने तो बेरा था, मैं तो तेरा देवर था, तेरे बालकां बराबर था, और मेरे बेटे की खातर तू अपनी इस भतीजी ने ली, और जिसका चरित्र ही नहीं कोई। बनवारी, शर्म कर, के बोल रहा है तू? सबूत सै मेरे धोरै। छोरे ने देख्या, वो लिफाफा, वा चिट्ठी पढ़ी है। मैं अनपढ़ सूं, मेरा छोरा अनपढ़ नहीं सै। अच्छा। उसमें फोटो भी सै। कौन सी चिट्ठी बाबू? कौन से फोटो? किसकी बात करो हो तुम? वो आई थी जद, वो छोरा लेके उठ्या था। डट जा, तू के चाहवै है फिर? वो छोरे नै आड़ै बुलाऊं और अपने माँ बाप के स्यामी तेरे इश्क के फरमान पढ़ के सुणावै तन्नै? हाँ बाबू, हाँ। हमारा इतना गिरया होया खानदान नहीं सै। देवर, मेरी भतीजी 100 की 100 है, कमी मत काढ दिए। जै इसी बात है ना भाभी, अर तै तेरी 100 की 100 भतीजी नै ले जा अर उल्टी पटक आ इसके माँ बाप के घर नै। इस घर में इसकी खातर कोई जगह नहीं है, नहीं राखणा मन्नै यो रिश्ता थारी गेल्या। अच्छा, या खेलणी वेलणी माता समझ ली के तन्नै? फेरे लेके ना आई है मेरी बेटी। फेरे लेके आई है? हाँ, पंचायत में। तो पंचायत में कहूंगा या बात है, और पंचायत में मैं सबूत दिखाऊंगा। जब देखूंगा कड़ै जागी तू और कड़ै जांगे इसके माँ बाप, और डूब के मरना पड़ेगा तन्नै भी गेल। पर बाबू, मेरी इसी कदे कोई गलती ना रही, तुम किस तरह इतनी बड़ी बात कह सको? तो मेरा छोरा झूठा सै के? मेरा छोरा नै कही है मेरे बेटे नै। मन्नै नहीं बेरा, तू एक काम कर, तू इसनै लेकर आड़े तै लिकड़ जा। तलाक होणा होगा, तलाक करवा दूंगा, पंचायत बिठाणी होगा, पंचायत बिठा दूंगा, लेकिन यो रिश्ता गलती तै जुड़ जरूर गया, लेकिन इसनै तोड़ूंगा मैं अपनी मर्जी तै, जाण बूझ के। ले जा इसनै। बखत बतावैगा बनवारी। प्रिया, रो मत ना, चल मेरी गैल, और तेरे माँ बाप तै बताण की कोई जरूरत नहीं, आ जा। हाँ, इसके माँ बाप नै क्यों बेरा पाटण देगी तू? असल में इसमें 70 कमी सै जो सारी जाणै है तू। तन्नै बेरा है ना, उजागर हो जाएगी बात। जा तै इसनै अपनी गेल ले जागी, कित ले जा, सच्चाई स्यामी आवैगी। एक ना एक दिन थारा यो चेहरा दुनिया नै दिखेगा जरूर, कितने बड़े मक्कार और धोखेबाज आदमी हो तम। ले जा इसने, जा। अरे शर्म कर बनवारी, जब तेरे बेटी होती अर तेरी बेटी की गैल फेरे आली रात में यो काम हो जाता, तो तू कड़े मुंह दिखावता? भाभी। अर मैं इस करके ना घर क्यां का फोन नहीं करती। तू रुक जा, घणी इज्जत बेइज्जती की बात मत करे। तेरी भी इज्जत किमे ना लागती सै मन्ने। अर उड़न की बात घायल परिंदे करया करे, टूटी होड़ पाखड़ी नहीं करया करती सै, समझ गई? जा। चल बेटी, बहुत होली सै। बुआ, बाबू, एक बार मन्ने आर्यन तै बात कर लेण दो, बस एक बार, क्योंकि मन्ने बेरा बाबू, मेरी कोई गलती कोन्या। ठीक सै, कोई बात नहीं, वो आर्यन रहा, जा कर ले बात, के बात करेगी? छोड़ दे इसे। ले, मशीना तो परणा और काढ दिए पाणी में के। ठीक सै, मैं न्यू पूछूं थी। हाँ। के सोची बे? सोचना की है, म्हारा कोई वास्ता ही नहीं उनकी गेल्या। अर मैं तो लोगां के मुंह मन लागे खुल लिए होंगे कि मन के में सोचते होंगे, अर काल ने कोई बात आवे, मैं छोरे ने ब्याह दूंगा। तलाक होए बिना किस तरह ब्याह दोगे? तलाक तो दिवाणा पड़ेगा। अरे तलाक के कागजां मन माना 6 महीने लाग जा, साल लाग जा, इतना बाट देखे जावांगे के? जितना तकाजे तै हो सके, मैं छोरे ने ब्याहूंगा। न्यू तो मैं भी मानूं, ब्याह तो करांगे, लेकिन फैसला कर ल्यो किमे, दो भाईचारे ने जोड़ के ना, अर जाके राजीनामा कर ल्यो। अरे राजीनामा के होता, तोड़ होया करे इन बातां के। पंचायत बैठाऊंगा, चार माणस उनके होंगे, चार म्हारे होंगे, अर कोर्ट कचेहरी चक्करां में पड़न की कती जरूरत नहीं सै। पंचायत जो फैसला दे दिया करे, वो ही मंजूर हो जाया करे। फिर उनके न्यारे रास्ते अर म्हारे न्यारे रास्ते। वा भी देखो ना सुदेश, उसने आड़े बिठा री है, न्यू नहीं आपका पीहर घाल दूं। तो छाती के ऊपर खामखा खून फूकण लाग रही म्हारा वा। तो तन्ने के सै, इब के वास्ता है तन्ने उससे? बैठा रहेगी, मेरे लेखे चाहे अपने मुंह में घाल ले उसने। मन्ने किसे तै कोई मतलब नहीं सै, मन्ने सिर्फ मेरा घर अर मेरे घर में रहने वाले माणसां तै मतलब सै अर मेरी इज्जत है, बस। मन्ने चौथी चीज नहीं चाहिए कोई सी। स्याणा, बाहर ने जाऊं ना, दो लुगाई बात भी पूछे सै, मैं के जवाब दूं? अक रातों रात थारे छोरे में कमी थी, के उस में कमी थी, के कहूं, के नहीं? अर तो उनने थोबड़ा फोड़ के कह दिया करे ना, अपने घर के भीतर तो झांक के देख लो। थारे घर ने रोज के रोज बहुआं के रोले होण लाग रे, थारी गेला जूता पुजारी होण लाग री, कदे छोरा, आज छोरी, आज बहू सै। अपनी समेटते कोन्या, दूसरे के रंग लेने आ जा सै, सुना नहीं सकती तू उनने? मैं तो नीची नाड़ करके ना लिकड़गी, के करूं, मंदिर में जाऊं, जिद आगे खड़ी पाऊं है सारी। इससे तो फालतू मत बोल्या कर फिर तू। मैं कह जाण दे, दुनिया न्यू कह दिया करे सै। अरे एक बात सुन ले, वो छोरे के कान ना घाल दिए, अक तेरा बाबू के कह रहा था, जितना तकाजे तै हो सकेगा, छोरे का ब्याह करूंगा मैं। कदे वो न्यू सोचता हो कि वार लागेगी, वार नहीं लाऊंगा कती। ठीक सै, मैं कर लूंगी बात, कह दूंगी, धो दूंगी मैं इसने। ठीक सै। आर्यन। हाँ माँ। बेटा, तेरा बाबू तेरा ब्याह करण की कहवै है। माँ, किसी पागल आली बात करो हो। पागल आली कौन सी होगी बेटा, ब्याह तो करना पड़ेगा। तो इब करया तो था ब्याह, के गुल खिला दिए ब्याह में? तो बेटा, न्यू कहा करें, पांचों आंगली एक सी थोड़ी हो सै। ना माँ, मेरा तो विश्वास उठ रहा है इन पै के। अर कोई जरूरत कोनी, मैं ना करता ब्याह भी। मैं कोनी करता ब्याह यू, और कौन करेगा? ब्याह तो तेरा करना पड़ेगा रे। एक तो म्हारा तू रिंगट सै, हैं? तेरा नी करांगे, नामना कुकर चालेगी? ये हवेली ना हम सिर पर ले जावांगे के? नामना कोनी चलाणी? तो थारे कहे तै मैं कराया तो था पारथा, देख लिया, के लिकड़या? क्यों मेरी जिंदगी का तमने खेल बना राख्या है? बेटा, होया सो होया, उसने भूल जा तू। अर जाणबूझ के कोई गलत करे के अपना औलाद खातर? देख माँ, मन्ने तो ये जोड़े दो हाथ, मन्ने किसे पर भरोसा कोन्या, मैं अपना जीवन का फैसला खुद लेऊंगा। बेटा, न्यू तो बता दे, के फैसला है तेरा? मेरे गैल कॉलेज में एक छोरी पढ़या करती, म्हारी बातचीत हो जाया करती, अर वा मेरे तै ब्याह कर लेगी। बेटा, अपनी कास्ट की तो है? माँ, कौन बूझे ये बात इब आजकल? फिर या बात तन्ने पहले क्यों कोनी बताई? ब्याह तै पहले ही बता दे रे। बस। तेरे बाबू ने तो मैं आप समझा दूंगी। वा देख ले माँ, तेरे हाथ में है, बाकी मैं और किसी पे भरोसा तो सै कोनी मन्ने, मैं उस तै न्यारा ब्याह कोनी करूँ। ठीक सै आर्यन, तेरा फैसला यो सै ना, तो मन्ने मंजूर सै, मैं तेरे बाबू तै और बात कर लूंगी। तन्ने तो मंजूर है माँ, बाबू तै और बूझ ले। हाँ, पूछ लूंगी, मैं कहण लाग रही। हाँ। और कोई दिक्कत कोनी, ठीक सै? ठीक। तेरी राजी में मेरी राजी बेटा, जब मेरी औलाद है, मतलब सब क्यां में राजी रहेगी तो मन्ने उसमें ही खुशी सै। तेरी खुशी में तो फालतू कुछ कोनी मन्ने। प्रिया ए। हाँ बुआ। के करे है बेटा? किमे ना, ये बर्तन धोए हैं चचा ने। अच्छा, ये तो बढ़िया काम करया। तू आड़े बैठ 2 मिनट। मन्ने तेरे तै दो बात करणी सै। के हो गया? घर तै फोन फान आया था? हाँ, बाबू का फोन आया था, बात हुई थी। थोड़ी तबीयत तो खराब है बाबू की, और उनने उनके फोन पे फोन करके देख्या होगा, उनने ठाया कोन्या। जब कहा था तेरे सुसरे तै बात कराइए बेटी, फिर मन्ने ये बात टाल दी। मखा हरिद्वार जा रहे हैं, सै कोन्या बाबू रै, और उनके फोन पे फोन भी मत करियो, उड़े भीड़ में खामखा फोन बाहर काढ़े, चोरी हो जा और सौ बात। ठीक करया यो काम तो बेटा तन्ने, फिर तन्ने उड़े तो भी सच्चाई बताणी पड़ेगी। क्यों बुआ, सच्चाई क्यों बताणी पड़ेगी? टाल करे ना बुआ, तन्ने बेरा है बाबू की तबीयत का, अर काल भी अस्पताल में तै आया है, खामखा किमे हो जाएगा उनके। बेटी, पहले तो मैं न्यू सोचूं थी उड़े जाण के राह है, अर इब राह कोनी उड़े जाण के। मतलब बुआ, राह कोन्या? मतलब के, आर्यन ने दूसरा ब्याह कर लिया। बुआ, कोई बात ना, फेर इब्बे ना बताओ घर ने, थोड़े टाइम डट जा, महीने दो महीने तो काट दे। मेरा जी ना मांग रहा मैं इब्बे घर ने सारी बात बताऊं। और ब्याह करण ने तो ले बुआ, जब उनने मेरे में एक कमी लागी थी तो ब्याह तो करेंगे, उनके छोरे में थोड़ी ना कोई कमी है। बाकी बुआ, उसने लव मैरिज करी है, घरक्यां ने ब्याह करया है? बेटी, मन्ने न्यू नहीं बेरा, फेर छोरी अपणी ए जात की सै और उसके घरक्यां ने करया सै। कोई ना बुआ, ब्याह तो करना ही था, घर तो बसाना ही था, पर मन्ने थोड़ा सा टाइम दो, मैं खुद बताऊंगी। मैं जाऊंगी घर ने, फोन पर बताने की ना होया करे ये बात, धोरे रहूंगी तो समझा दूंगी उनने। प्रिया, एकली तन्ने भी ना जाण दूं, फिर मैं गैल चालूंगी तेरे। कोई बात ना बुआ, ठीक सै, मैं काम कर ल्यूं। हाँ, हाँ, आप टेंशन ना लो, मेरे अर आर्यन के बीच में ऐसा कुछ ना है। अर वो भी मैंने उसतै कह राखी है अक मेरे परहेज है। देख ले पूजा, बहुत भरोसा करके भेज रखी है तू मन्ने उड़े, धोखा ना कर दिए मेरे गेले। आप गेले धोखा करके मैं कित जाऊंगी? देख, तेरा उसका जो कुछ पहले चक्कर था, वा चीज मैंने बर्दाश्त कर ली थी, पर ये बर्दाश्त नहीं करूँगा मैं। और तू ने जितना जल्दी सिचुएशन तै बाहर आ सके ना, उतना जल्दी कर ले। ठीक सै, मैं उतना ही जल्दी आण की कोशिश करूंगी, पर इस बालक तै तो जन्म देणा ही पड़ेगा याड़े, जब तो इनकी प्रॉपर्टी नाम होवेगी। अर वो भी मेन मकसद तो मेरा इस घर में आण का यो ही है। हाँ, हाँ, मकसद तो मन्ने बेरा के है, पर इस बात का ध्यान राखिए, यो बालक मेरा है, ना तो इसने कुछ परेशानी होणी चाहिए, और तन्ने अपना भी ध्यान रखना है, ना कुछ परेशानी तन्ने होणी चाहिए। हाँ, हाँ, मन्ने बेरा है यो बालक आपका ए है, अर मैं इसका भी ध्यान रखूंगी, अर मेरा भी ध्यान रखूंगी। हाँ। आप टेंशन मत ना लो। हेलो। बुआ। हाँ बेटा। नू तो बूझ लेंदी, क्यां तै बुलावे है, के काम हो गया इब इसा? मन्ने भी इतनी तो ना बेरा, अर मन्ने तो न्यू लागे है कोई कागज कुगजां का काम हो अर न्यू बुलावता होगा आपां ने। ठीक है, वो भी। और फिर भी बुआ, मैं के उन तै कुछ कहूँ, ब्याह कर लिया, वो राजी है अपनी जिंदगी में, मन्ने के मतलब है, नू बता। सही बात सै। तू मन्नू बता दे, तन्ने मेरे साथ ऐसा क्यों करया? पहले तू बता, तन्ने उस बहू की गेल्या के करया? अरे शर्म आवे है तन्ने? चरित्र तो तेरा खराब था, अर तन्ने सारी गलती उसके सिर मंड दी। अरे इंसानियत कतिए मर गई थी के तेरे भीतर की? न्यू नहीं सोची तन्ने? अरे छोरी की जात किसे के घर में बहू बन के जाया करे तो वा दो दो, दो दो कुल की लाज होया करे। तन्ने दो दो खानदान बदनाम कर दिए सिर्फ अपनी गलती लुकाउण के चक्कर में। अरे आगी स्यामी आ, इब के करेगा, कित डूब के मरेगा तू निर्भाग? अर तू बता दे मन्ने बेटी, तन्ने इतना बड़ा कदम ठाया, के सोच के ठाया था? जब तेरे पेट में किसी और की आस उम्मीद पलण लाग रही थी, तो मेरे घर में बहू बन के आवण की तन्ने जरूरत के थी? के मजाक बना रखा है के तन्ने? अंकल, इसी बात कोन्या। जब मैंने इन पे मेरी प्रेगनेंसी के बारे में बताई थी, तब इतनी चिंता में क्यों बैठ गए? खुशी की बात है या तो। तन्ने लागे खुशी की बात है, मेरे तो पां तले जमीन लिकड़ गई। मतलब? अरे रहण ने तो खुद का घर भी कोनी, किराया पे घूम पड़े हाँ, और महंगाई देख ले, के कमावां, के खावांगे, दो पेट पालने मुश्किल तो हो रहे हैं, तीसरा की और तैयारी कर दी। पूछ तो लेंदी मेरे तै पहले। पूछण नै के मैं किते तै खरीद के लाई हूँ इसने? अरे तो फैमिली प्लान करण तै पहले हम सलाह मशवरा करया करें। नू तो कई बालक जाम ले तू, कुण पढ़ाव लिखावैगा? खामखा में आबादी बढ़ाण लाग रही देश की। कुण पढ़ाव लिखावैगा के, के मतलब है? बालक तेरा है तो तू पढ़ाव लिखावैगा, तू करेगा, दूसरा कुण करेगा? मैं अपने पायां पे कोनी खड़ा, इब यो डिसीजन गलत सै, मैं नू कहूँ तू अपना ना अबॉर्शन करवा ले। तू किसी बात करण लाग रहा है? पागल हो रहा है तू? अबॉर्शन करवा लूं? क्यों करवा लूं? और वो भी म्हारा ब्याह हो रहा है, ना हो रहा है तो मैं एक टाइम सोचूं भी अबॉर्शन करवाण की। अरे ब्याह हो रहा जिबे कहूँ हूँ, ना हो रहा तो आपे गोली दवाई लेंदी हांडै रै, समझ में आई बात है? मैं अबॉर्शन ना करवाऊं। पूजा, इसी सिचुएशन में कोन्या, पी मान जा। मेरे धोरै एक प्लान है, अगर तू कहवै तै। बता फिर, मेरे के दिक्कत है, प्लान है तो गोली दवाई ले, चाहे अबॉर्शन करवा, किमे करे। आर्यन नै जाणै है ना तू? ये उसका जिक्र कितना है यार तेरे मेरे बीच में? मैं पहले उसका ये जिक्र है, उससे की बात है। इब उसका ब्याह था और इब थोड़े से दिन पहले ही हमारा ब्रेकअप होया है, तो मैं यो बालक उसके नाम लगा दूँ हूँ। तू भी बात कर उससे। मैं बात ना करती उसतै, पर वो यकीन कर लेगा, क्योंकि म्हारा कुछ दिन पहले ही ब्रेकअप होया है, तो वो मान लेगा। अर मैं उड़ै चली जाऊंगी, अर बाद में जब यो बालक हो जाएगा, फिर आ जाऊंगी मैं। पूजा, मेरे गैल कोई चाल चालण की ना सोचिए, मैं बताऊं तन्नै। चालाकी आली कुण सी बात है इसमें? अर वो भी यो बालक तेरा ही तो है। अर हाँ, जब उनके घर में मैं इस बालक नै जन्म दूंगी ना, तो उनकी सारी प्रॉपर्टी इसके नाम हो जागी। यो बालक आपां नै करोड़पति कर देगा। अच्छा, हो जाएगी प्रॉपर्टी नाम नू? हो तो जावेगी, पर समझदारी तै काम लेणा पड़ेगा। कोई दिक्कत कोनी, तू पूरी समझदारी तै काम ले, इस काम में तेरे गैल हूँ। ठीक सै, तन्नै पूरा पूरा साथ देणा पड़ेगा। बात कर तू आर्यन तै और कर दे इस काम नै। अरे खानाबदोश बेहूदी लुगाई, मन्नै तो अबॉर्शन कराने की कही थी। इस घर में आण का प्लान तो तेरा ही था। मन्नै के बेरा था के प्रॉपर्टी सै, के लेणा देणा सै, मेरे ऊपर क्यों बात कह रहे सै? बस भाई, तेरी घरआली इस घर में जिसी आई थी ना, उसी की उसी है। अर अपनी ले अर लिकड़ जा आड़ै तै। के देखै है? बेटी। भैया। बेटी, जो भी होया इस घर में, वो सब कुछ अनजाने में लगा ले या फिर गलतफहमी लगा ले, लेकिन बेटी, तन्नै बहुत घणा सहन करना पड़या सै। अर जिम्मेदार किते न किते मैं भी हूँ। मैं हाथ जोड़ के बेटी तेरे तै अपनी गलती की माफी मांगू हूँ। हालांकि मैं माफी देने के लायक सूं नहीं, लेकिन बेटी के ना करता मैं। अपनी इकलौती औलाद की जिंदगी, कौन बाप न्यू सोचेगा कि वा बर्बाद हो जा? पर मन्नै के बेरा, सारी झूठ साच सबके म्हारी ओर तै चाल रही थी और तेरा कोई कसूर नहीं था। प्रिया, मेरे तै गलती होगी, अर मन्नै माफ कर दे। हाथ जोड़न की जरूरत ना है, कोई बात ना। मेरे मन में कोई गिले शिकवे कोन्या। अर यो सब कुछ सिर्फ मेरी बुआ की वजह तै है। अगर मैं उस टाइम इस घर तै लिकड़े बाद अपने घर चली जाती, तो मेरे माँ बाबू की बहुत बदनामी होती, अर के बेरा म्हारे घर में भी के अनहोनी होती, तो शायद मैं आपनै माफ ना कर पाती। पर बुआ नै मैं उरे की उरे राख ली, या बात उरे की उरे दबी रहगी, घरां की इज्जत नू की नू बची रहगी। जै म्हारे, सारी भूल चूक माफ है थारी। बेटी, तू किस माटी की बण रही है? तेरी गलती नहीं थी, तन्नै जब भी सब किमे अपने सिर पे ले ली। लेकिन बेटी, आज जानबूझ के गलती करण लाग रही है तू। यो सै माफी देने के लायक? ये जितना जानवर आदमी मन्नै धरती के तख्ते पे नहीं देख्या। अरे बेकसूर, ये अपने घर बार नै छोड़ के सात फेरे लेके तेरी गेल्यां जिसने अपना जीवन सुख दुख सब किमे काटण की कसम खा के इस घर में बड़ी थी, तन्नै आंते इतना बड़ा पाप कर बगाया, तन्नै म्हारे तै धक्के मरवा के म्हारे घर तै म्हारी लक्ष्मी बाहर कढ़वा दी। तू माफी देने के लायक कती नहीं सै। अर वो भी इस पतिव्रता, इस सर्वगुण संपन्न, देखिए जो आज भी अपने मांग में तेरे नाम का सिंदूर संजाए हांडण लाग रही सै, अर तू आज दूसरे चाहवै सै इसनै। ना बेटी, इतना अनमोल हीरा इस जितने निर्भाग आदमी की झोली में नाम श्याम कती नहीं जाना चाहिए। मत माफ करे। Our new कहूं सूं, मेरी बेटी, तेरा कन्यादान मैं कर दूंगा, दूसरे तन्नै मैं ब्याह दूंगा, कोई बढ़िया रिश्ता देख के, लेकिन इस खोटे सिक्के तै दूर हो जा। ना बाबू। गलत कह रहे हो आप। हाँ, मैं दूसरा ब्याह करा लेती, कोनी करती इन तै माफ। लेकिन जिस दिन मैं इस घर तै गई ना, उस दिन जब आखिरी बार मैंने इन तै बात करी। बात है, के गलती है मेरी? और क्या आया था उस चिट्ठी में? कुछ ना प्रिया, तू जा उरे तै। मन्ने बेरा है, मेरी कद्दे कोई गलती ना रही, मेरा कद्दे कोई पास्ट ना था। तो जो बात थमने बताई है बाबू तै, वो तो जचण की ए कोन्या। सरासर झूठ बोल ली थमने। मेरे तै सच्चाई बता दो जो भी है। के बेरा तू मेरी बात समझे ना भी समझे। मैं आप तै वादा करूँ, चाहे किसी भी बात हो, मैं समझूंगी। आप मेरे तै बात बता दो बस। तेरे तै पहले मेरी एक गर्लफ्रेंड थी पूजा, अर वा मेरे तै ब्याह करने नाट गई थी, इस मारी मन्ने तेरे तै ब्याह करया। फिर इब के हो गया? इब मेरे साथ क्यों रिश्ता खत्म करो आप? प्रिया, अगर बाबू ने इस चीज का बेरा लाग्या ना, तो मन्ने जान तै मार देगा। चाहे मेरे तै गलती होगी, मन्ने माफ कर दे। ना, हाथ जोड़ने की जरूरत ना है, कोई बात ना। प्रिया, अगर तू इस घर में रहोगी ना, तो मन्ने मरना पड़ेगा। इसी नौबत ना आण दूं मैं। तो इसतै अच्छा तू चली जा। हाँ, जा रही हूँ मैं। अर मैं अपने माँ बापू धोरे नहीं, अपनी बुआ धोरे रहूंगी, क्योंकि मैं उस घर में भी वापस ना जा सकती। मेरे बापू का हार्ट की दिक्कत है, अगर उन्हें इतनी बड़ी बात का बेरा लग गया, तो वे जिंदे जी मर जाएंगे। इनकी सारी सच्चाई जाणन के बाद मैंने इस घर तै पैर ठाया था बाबू। कोई बात ना, मैं दोबारा घर बसाण ने तैयार हूँ। ए बेटी, तेरा यो एहसान कुकर भूलांगे। हमने बहुत दुख दिया बेटी, माफ करिए हमने भी। और तू मन्ने एक बात बता, या शुरुआत तो उड़े तै होली थी इस पाप की, जिस दिन तन्ने किसे की गेल्या कोई रिश्ता, चलो कोई बात ना, बेटी किसे की भी हो, लेकिन तन्ने यो कदम ठाण तै पहला, अरे शादी के बाद होया करे ये चीज, और तन्ने पहले यो मुंह काला कर दिया था। उड़े जाके ये बेगन, ये सारी की सारी बिरान माटी उड़े तै चालू होई सै। हर देख ले, सीख ले इस तक में, इस बहू ने अपना ले भाई, जिंदगी में कदे इसका निरादर ना करिए, नहीं तो भगवान तन्ने माफ नहीं करेगा। बाबू, मेरे तै गलती होगी। कोई बात ना। ये भी समझ में आ गई, वो भी ठीक सै। बसा ले बेटा अपना घर। जा बेटी, ले जा, भीतर ले जा बेटी, जा। आजा बेटा।